छत्तीसगढ़ी गाने देखने के लिए हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और नए अपडेट्स जानने के लिए बेल आइकन के बटन को क्लिक करें। जय जोहार। का होगे? मोला देख के कुछु डर तो नहीं लगिस? अरे नहीं भैया, मैं पुष्पेंद्र सिंह, आप मन के बहुत छोटे नानचुन से कलाकार, जे हा बहुत अकन फिल्म में विलन के रोल करत रहे हूँ, गुंडा बने हूँ, बदमाश बने हूँ, खराब मामा बने हूँ, गंदा बाप बने हूँ, ना जाने का का काम करे हूँ, लेकिन कभू जिंदगी में ऐसे काम नहीं करे हूँ। फिर हमारे एक प्रोड्यूसर है अशोक तिवारी जी, जे हा बोलिस हे कि पुष्पेंद्र, एक फिल्म बनाना है यार, डायरेक्ट ते कर। तो एक फिल्म बनाए हन हमन, जेकर नाम है रंगोबती। रंगोबती एक ऐसे लइका के कहानी है, एक ऐसे लड़का और लड़की के कहानी कहना चाहिए, जेमा बहुत प्रेम है, जेमा एक दूसर प्रति मया अपार भरे है। और ये दोनों लड़का लड़की के नाम का है? अनुज शर्मा और लेजली त्रिपाठी रंगोबती के हीरो हीरोइन है। एकर संग संग में बहुत अच्छे प्रदीप शर्मा, निशांत उपाध्याय, राजू पांडे, निशा सिंह, संगीता निषाद, संजना सोनी, तंबी, तरुण और शैलेंद्र भट्ट, ऐसे बहुत अकन कलाकार मन ला जुरिया के, एकदम जोड़ के मैं एक ठन फिल्म डायरेक्ट करे हूँ, जेकर नाम है रंगोबती। और ये रंगोबती फिल्म आप ला देखे ल मिली जुलाई में आपके नजदीकी सिनेमा घर में, लेकिन ओकर पहली आपके घर घर में तो पहुंच जान हमन। तो एकर सेती हमन एक ठन आदमी ल पकड़ेन, जेकर नाम है संतोष कुर्रे। संतोष भैया हमारे है ना, एक ठन बहुत बड़े स्टूडियो चलाथे, जेमा बहुत अकन गाना रिकॉर्ड होथे, वीडियो रिकॉर्ड होथे, और ओकर लइका मन मिलके ये सब काम ला बड़े अच्छे से करथे। और वो स्टूडियो का नाम है AVM studio, लेकिन ओकर एक यूट्यूब चैनल है, जेकर नाम है AVM गाना। आप मन उही चैनल ला सब्सक्राइब करे हो, और नहीं करे हो तो जल्दी से कर लो और ओकर बेल बटन ला दबा दो, ताकि AVM गाना हर चीज आप तक पहुंच सके। हमर फिल्म रंगोबती के ट्रेलर, मतलब कहना चाहिए पहला झलक, पहला झलक यानी जेमा फाइट भी दिखा देबो, जेमा कॉमेडी भी दिखा देबो, जेमा सब गाना मन ला भी दिखा देबो, थोड़े थोड़े झलक, 3 घंटा के फिल्म ला समेट के 3 मिनट में आप ला दिखाना है। बस एकर सेती मैं आए हूँ कि मोर फिल्म जे मैं डायरेक्ट करे हूँ रंगोबती, अशोक तिवारी जी जेन ला प्रोड्यूस करे है, बस वही फिल्म रंगोबती के ट्रेलर आपके बीच में AVM गाना लेके आवत है। वो ट्रेलर आत है 14 जून के। हाँ, कौन से तारीख के? 14 जून के। तो आप मन अगोरा करत रहो, काबर कि जैसे ट्रेलर आही ना, वैसे दड़दड़ा के ओला देखना है, ओमा मजा आही। तो नीचे कमेंट्स भी डाल देना है कि अच्छा लगी कि बुरा लगी। अरे, जेन ला बुरा लगी ना, तेन दू घाव देखबो भाई, काबर कि ट्रेलर दो तीन बार देखे में ना अउ मजा आथे। तो आप मन AVM गाना में हमर फिल्म रंगोबती के ट्रेलर 14 जून के जरूर देखो। मैं आपसे बस अतके ही विनती करे बर आए हूँ।